यही से कहतन कि ढेर कूदमती काहे अरे माटी के शरीरिया होई माटी ढेर कूदमती माटी के शरीरिया होई माटी कहतनी दीपक साउंड पुछरी बाजार से जितेंद्र बाबा हमर बानी नो कि ढेर कूदमती अरे माटी के शरीरिया होई माटी ये बात तो सच्चाई बा सोनी जी कि जब ऐसा मंच मिले लगे ऐसा गीत होखे लगे तो भोजपुरी के केहू अश्लील को हमें ना करे। हम तो चाहिए कि जीवन भई है मौका मिले बाकी का करी और बारात में जाई यही गीत गाई न कलाकार के दोनों में दिक्कत बा। नयका गईबो तो पुरानिया खिसिया जाता है अब पुरानका गईबो तो नौका लोग खिसिया जाता है। मुकेश सिंह जी आशीर्वाद देनी जीवन के सच्चाई बा हो के होशियार अतना अरे बुरुबा कतना जीवन रूपी फैक्ट्री हो एमे छुट्टी हो कहीं के बाद दिन बाटे जतना अरे हंसी खुशी से लटुका मन पसंद लय बा अगर हमें कहीं गा देता बाजी तो बड़ी मजा आई। कलयुगी प्रेम भिखारी ठाकुर जी के किताब में वो नाटक है वही में वो मेहरारू जना तरी गोपाल चाचा गौनी हरौरे के लिए वो करे विभाग है नी सखा के पिया मोरा नी सखा के पिया मोरा ली हलन कपारा फोरी से पोरो पानी नी सोई के अरे पला से पोरो पानी नी सोई गार्जियन श्री सुबोध सिंह जी की ओर से आशीर्वाद मिला बहुत हरी बेची के चौकोट के वारी सेती है मैं बिगलन मोहर कहला पर दुख मानी के आज होटवा धरेलन फानी के मलवा बनी के भैलन जीव के कलवा होला कहत भिखारी ठाकुर दियारा में घर कुतुबपुर से भोगत बानी चलवा के फलवा लाल बाकी कहतनी ढेर माटी के शरीरिया हो के होशियार अतना गुरु बनेला कतना
बाते जतना अरे हंसी खुशी से लो तुम काटिन मेरा चली नहीं तेला बेला चली नहीं तेला बेला अरे 4 दिन के बाखेरा कलकत्ता के धरती के हम नाम सुने ला जब वो लिलुआ हमारा के आज जब फोन आई है तो बेटा ते आओ कर हम कने कि चलो कुछ का कमी ना रही ना बरसात में सब गरीबी दिनों से दूर कर दी चली नहीं तेला बेला 4 दिन चली नहीं तेला बेला 4 दिन के बाखेला लगल बारेला आवे जाए रेला लागल बा आ केहू में बाची ना लगल बारेला अरे मोहब्बत से केहू नहीं आकिनुएरा सखी आपस में बात करत रहली तब पूछली कि सखी जब तू बियाहे गइलू हा त तहर पियावा मुंह देखाई में का दिहले हा त केहू कहली कि हमरा मोबाइल मिलल हा केहू कहली कि कान के झुमका मिलल एक जनी कहली कि हमरा के नाक के नथिया दिहले बड़े वही रहिया से कबीर दास जी जात रहलन कहरे अरे पगली नाक दिहले यार नथिया दिहलन यार तो चर्चा बारंबार नाक दिहले करतार तो करा के दिहलु विसार यानी जे नथिया दिहले बा ओकर चर्चा तू बार-बार करत रहू आ जे नकिया दिहले बा ओकर चर्चा तू एको बे नहीं ठीक हो कोहेगा के गोलू राजा आई जो बटोली बा बाबा हमारा के छोड़ के चल जाइलन बुझाला कि हम अकेले हो गए कोहेगा के गोलू राजा आई जो बटोली बाजा गोलू बाबू छोड़ के ना गए रहे 2 आदमी कलाकार श्रेष्ठ कलाकार भूखाइल रहला अतिथि देवो भव गोपाल बाबू देव कुमार बाबू कही है कि आई हमने के कुछ मन करता आप कुछ पाइप से कुछ खाए से तो वहाँ के व्यवस्था में 10 मिनट खातिर चल गए रही हाँ भाई माननीय प्रोफेसर डॉक्टर सुबोध कुमार सिंह जी के साला सुकेश बाबू साला साहब के हम जी साला साहब के बार-बार प्रणाम करतनी कोहेगा के गोलू राजा आई जो डोली बाजा हमारा सुबह चाचा के साले साहब सुकेश बाबू जहाँ कहीं बानी मनन बाबा के खोजो तनी आ जाए तब मिली है साजा तब मिली है साजा अरे संग दिल के होना सीना साथी हुआ तब मिली है